पवन सिंह के अंगूरी से बंगुरी बहुत ही जबरदस्त गाना आप सबके बीच आ गई बा। जी हाँ दोस्तों, बता दें कि पावर स्टार पवन सिंह जी के अंगूरी से बंगुरी बहुत ही हाई लेवल के गाना आप सबके बीच आ गई बा, जो कि 7 महीना पहले के गाना शूट रहे और पावर स्टार पवन सिंह जी के गाना 7 महीना पहले ही के हो, और जो कि आप पवन भैया के बर्थडे के दिन आवे के रहे, लेकिन वो दिन ना रिलीज करके आज रिलीज कल जाता। दोस्तों बता दें कि पावर स्टार पवन सिंह जी के साथ नैना गुप्ता जी जो कि अभिनय कैले बानी। साथ ही दोस्तों बता दें कि पावर स्टार पवन सिंह जी के साथ गाना गैले बड़ी शिवानी सिंह जी, और बहुत ही जबरदस्त गाना बा। साथ ही दोस्तों बता दें कि पावर स्टार पवन सिंह जी का म्यूजिक दिल बने गाना के प्रियांशु भाई, और बहुत ही जबरदस्त गाना बा। और बता दी कि ये गाना बहुत ही हाई लेवल के बा। लिरिक्स के बात कर आशुतोष तिवारी जी दिले बने, और बहुत ही जबरदस्त गाना बा, और ये बहुत ही महंगा गाना बा, जो कि कई लाख के गाना बा। और आपके बता दी कि गाना आते ही बहुत बड़ा रिकॉर्ड बनाई। तो दोस्तों आप इस गाना के कितना इंतजार करता नहीं कमेंट बॉक्स में बताई। और ये गाना बहुत ही बवाल बा, और आते ही ज्यादा से ज्यादा प्यार दिखाई जेपी स्टार पिक्चर पर। और बहुत ही जबरदस्त गाना बा। ये गाना के कुछ अलग लुक बा पावर स्टार पवन भैया के। बहुत जल्दी गाना आवेला बा, इंतजार करी। धन्यवाद।